चलो चलो हाँ चलो भूख लगल बा भूख खाना खाइए चल तनी आरऊ आरामे से चली खानावा भागत नहीं के ससुराल जाए के बा हमरा तार गाँव में तार बहनिया बोलौए हमरा के है ना हाँ। ठीक है कौन है रे ए ई के हा हमर मेहरारू मेहरारू हो उन्हें के देखले के बा नगुआ बियाह करैला तोर रे मौसा हमर मौसा मौसा हाँ का हो तारा के अब दुनिया में लइका ना मिलना सा हैसने बौरा मिलल हा हैं ए जबान संभाल के बोल जबान संभाल के हाँ ठीक बा जैसन भी बानी वो हमार पति बानी ओहो हमर मेहरार बढ़िया बिया ना भगवान ऐसने बौरा आदमी का हाथ बढ़िया मेहरार दे डाला ए सरवा के करला बतिया उतरे ना परा केहू बाटे जे तारा के या भेजले बा ओकरा ले बतियाव तनी हमरो से भेंट करा दो जाना मर्द कहीं का त नहीं ना कहा मर्द कहीं कैसे एकरा पे बालू हो काहे तोहरा पर रही का त नहीं ना ए चलो ई पागल बा हो ऊपर बतिया पागल तो खुद बड़ा हम पागल बानी हम पागल बानी ना तो चनहाक ना बालो देखत नहीं खी पागल ना चले के लूर बा ना बोले के लूर बा हमरा से ढेर बढ़िया पहिर तर हई सर हई लटकावना पहिरले बा पागल लेके सारा पैसा कहत बुझात हम हई एकरा ले बढ़िया ना पहिरले बनी देखत हाँ जी तुम तो हरो किस्मते फूटल बा जा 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 दादा तारा के ये निक बना जा लेके जा ए चल हो ओकरा से ना लगनी खत्म बा सरवा देखत लू एकदम पागल बा पागल ऊपर बतिया बता के ऊपर बतियावेला हम तो मोबाइल ले बतियाई ना और ऊ सरवा बिना मोबाइल के बतियावता खत्म बा ऊ अरे चली जी रे बतियोले बेकार बा चलो मन करता न कि नैहर चल जाती नैहरों से नहीं किसान बोलावत कि हाँ बच्चिया आओ चाहे हाँ रे दीदी आओ कौनो नहीं किसान कहत अपना से जाइब तो आदर सामान ना होई का हो भौजी का हाल चल बा ठीक ठाक बा न का कहीं हो हाल तो ठीके बा लेकिन चाले खराब बा अच्छा ऊ कुल छोड़ा हो ये बताओ भैया मान जान करलन न अरे का मान जा ना करियन तो का तू करबो ऊ तो मनावे जानत होई कतना मान जान करत ना कतना नइखन करत ढेर मान जान करे तवन का तारा की अरे उनकर का ले ली बाड़ो जौने पागल सनका से हमर बियाह हो गइल बाटे न कि जिंदगी नरक हो गइल नरक हाँ तो तार बाबुए ना आए रहन देखे धन चाही धन ई नहीं खन जानत के लास्ट में निधन लिखाए वाला बा माने कोई के निधने ना लिखाई जिंदगी भर धन धन करे के बा जान थोड़ो देखे में कोनो खराब बाड़न ना हो जवान बाड़न हटा कटा पहलवान बाड़न हाँ हो यो बा अब देखलन जे चलो तो करियन कि लड़का तो ठीके बा बियाह कर दियलन ओकरा से पूछले रहतन तछले रहतन तब ना लेकिन हाँ हाँ अब ई कुल हम तरह से खोल के बताइम त ना अरे ना हो हाँ नहीं के ओके के बड़ा अरे फूल नजर आवता हो अरे ऊ कुल कैसे होई बताव जब मरद पागल सन कहा बात जब सोचिला ना कि तन के तनी अखबार में पकड़ी चिल्लाए लगेला अरे माई बचाओ हमके मुंह वालस दबावलस सोही तो ई बतावा के जाई हो हमरा बड़ा हंसी बरता उनकरा बात पे हो हंसले घर बसेला हंसल खूब अच्छा ये बताओ ओ समय कोई चिल्लाला बाप बाप पागल सन कहा बटले बा त चिल्लाई ना त का करी एगो काम कर दूसरा दिन चल जा ना हो गलती हो गिला ना हो चल जाती लेकिन का करी चलो सिकवा शिकायत के चलते हम कौन उल्टा सीधा कदम ना उठाइला जइबो मत करी ह बहुत शिकायत होई हमन के गांव घर के बदनामी होई तात ए जाके ना सोची ना हम अपन नैहर के बारे में सोचिला अच्छा अपन नैहर के बारे में ना सोच तू तो चल जइतू ना हाँ हो ए जाके तो पागल बटले बनन हम नहीं ना पागल उहे पागल बनन है गांव में सब कोई पागल है थोड़े बा एक से एक चलहाक बनन आदमी जाए दो चिंता मत करो जो नसीब में रहेला ना तवने होला एगो कहावत सुन ले बा न कि किस्मत मरस गा त लड़का को है सोचला समझ गई हम समझ गई लेकिन भगवान चाहे ना तो हो जाई हो टेंशन मत लो कैसे होई ना सब ऊपर वाला के खेल बा
ठीक बा देखिए कोई से कही हम मत के ऐसे कह। अरे हमारा का मतलब बा हो तोहन जानी के झगड़ा तोहन जानी के रगड़ा हम कहे के केहू से कही ऊ तो जात रही चिरागन वो कहाँ लेकिन तू रस्तिये में भेटा गइल हूँ तो बतियावे लगनी ही। चल ठीक है बा कम से कम तो इतना देरी बैठल हमसे बतियल मन सही ना लागल ह। लेकिन तू बड़ा ठीके ठाक लागो तड़ू हो कोनो कमी नहीं छे भगवान हर चीज बढ़िया बनैले बनन हर चीज माने ऊपर से नीचे तक तहार शरीर ठीक बा। ए केने बारू हो काजी लिया दली मुर्गी के दाना डालाई हम मुर्गी फार्म खोलब हम। हाँ सारा दे तरह 400 रुपया किलो। 400 रुपया किलो। हाँ ठीक है कैल हो अब गए रही झकझोरन बोके हैं मुर्गा खातिन तो कह तरी कि 2 किलो 3 किलो के मुर्गा 1200 रुपया लागी। उतरा में तो एगो बकरी भेटा जाई ना ठीक है कहत ना बकरी। हाँ अरे खसी हो खसी उहे खसी बोका। हाँ बोका चल ए दाना डाली हो तू हम मुर्गी किन के लिए तनी जाए पोसल पागल। जाई जीवन भर ऐसे ही करब। ढेर फायदा बा। ए भैया आधा आधा बांट दियई सरवा है ना तहार है ना हमार का मुर्गी या ए भैया तनी में अरे हाँ खा ले बिया हमार से पहिले हमार पेट भरल बा। हाँ हाँ तू खाओ खइबे। अच्छी बात हमार हो तो हननी के जोड़ी पर। अरे खिया दे ओकरा करे ओकर पेटवा फूल जाओ। चल हम जाई चल, हम खिया का देनी। पूछत रही का जवाब देतलन। अब तू ऐसा आदमी से सवाले जवाब करता रह। का पूछा तारे रे कुछो ना हाँ, खुश रह भगवान करस कि हर से आओ जाता ही घरे तो जा ना सही के पागल हो जे आदमी हो पागल हो जीबे। वैसे तू रहत अडुइन करा पर ओकरा पर चल जो रे हाँ जो ओकरा पर काहे के जाई कहता कैसे रहत इनकरा पर मेहरारू के दुख दर्द ना समझेलो तो तू समझल रोज दवाई करावे जाई ना डॉक्टर के है जब जब पेट दुखाला कपार दुखाला तो पेट दुखाला हाँ कपार दुखाला ढेर ढेर खा ले तो दुखाला। अरे तू का पूछत हो बबुआ। ए भौजी हमारा बॉस के बात नहीं खे तहार मरद तू झेला चाहे ठेल। ए ई बता हाँ। बिजनेस ठीक बा ना एकदम बढ़िया मुर्गा मुर्गी वाला वाला? धंधे में उतरी तो ढेर चली। देख देखा हम पागल नहीं की ई पागल बाड़न बुझा गई रे। ए के पागल बा हो कुछ न जो है पागल बा। हाँ सुनो मुर्गा हमार मुर्गी तुहार ठीक बा अरे चली। पर मुर्गा तारा मुर्गी और ना जाए देब हम ना तो झगड़ा कर लियो सर। ना ना ठीक बा कर तो धंधा हम जाता नहीं घर है। ए भौजी ये क्या है कोई कोई करता ए भौजी मोबाइल पे फोन आवता। भौजी हो आय हम जाता नहीं ना ठीक बा जा। समझल करी हाँ अरे ई बॉस के फोन ह। ए तार भैया बा हाँ हमार भाई के फोन ह। तो के का जाना तटे कि हमार भतार के फोन ह। बुलावा त गाँव में हाँ। हम चलो का तो के लिए काहे के लिए के जाइब हम अकेले जाइब। हाँ हम पहिर लेम एगो अंडरवियर पहिर लेब आ चल जाई। जाइब हम काहे खाली गोई रह कि लुंगी पहिन ले अंडरवियर भुला गोई रहल। तो का हो गई का हो गई? देखलस का नहीं तू ने देखली अरे तो हम देखनी ना तो का हो गई तो रोजा देखली। हम तो के लिया के ना जाइब अपना गांव घर में ना कटवावन लिखी चाहत। हाँ तो हम तारा के ना छोड़ब संग ही चलब। हम ना जाइब। हाँ चलो तो मुर्गी पोसे के करो। अरे तोर मुर्गी में आग लग जा। अरे पागल न जान तो रू बेचाई ढेर पैसा के बेचाई मुर्गी। हाँ बेचाई तो बेची है हम मुर्गी पालन ना करब। हम किन के लिए आई दोनों डालब तू पानी पियो ठीक बा अदारबा में घुसा दियो। मुहा मत घुसा दियो।
तारे सन मर जमा बिया हो गइल जौने की करम जर गइल पागल कहीं का चोरवले ई के करह एगो सुतर हुए ना अब ओकरा जरिए भाजत रहे त लेके चल नहीं जान तड़ केस हो जाई केस हाँ जेल होई आ बेल ना होई जल्दी त कोनो बात नहीं के पुलिस से हम ना डराई ना पुलिस हमारे लिए डराला हाँ हाँ पागल सन काले सब डेराला ये खाली गए रहे जेल में ऊ कैसे हम मिलत रहे हमरा के का खाना चना गुड़ मिलत रहे मजा आवत रहे खाए में अरे हम पागल के संगे पागल हो जाई ऊ ना ओकर मुर्गी चोरवले रही मुर्गी चोरे ना बहुत कुछ तू चोर हो खब तारा संगे हम रहबे ना करब हम भाग के जाइम नैहर आ दूसर बियाह करब लेकिन तोहरा पर ना रहब तू दूसर बियाह करबो हाँ करब देखा तनी सरवा कौन आता दूसर बियाह कर गोली में गोली गली देखले बड़ा हाँ देखले बानी होते होते होला हे रे हाँ, जा हो एक दिन देखावत रहे मोबाइल में एगो हेतर तोड़ के हेतर भरत रहसन हेतर खींच के हेतर मारत रहसन ओही में आगे निकले आग ई सब के बुद्धि बा मेहरान कैसे रखल जाला कौन काम कल जाला ई कुल के बुद्धि नहीं अब के पूछनी ना कि कितना के मिली रे तो कहता 60 रुपया की तू पागल नहीं खा मन के सहाका बाड़ा सोच ल हम पागल हई के हाँ? ना नीमन हड़का ऐसे तो तार बियाह ना होत रहे हो खलाई खे हा तारा सुंदर मेहरारू मिलल बिया कहते कि बिया है ने के भइल होइल बा बिया रे तो हमरा मेहरारू ना हई का ना ना हनी नहीं ना तब क्या हई मैं हूं हमार ई रे चाची हूं ए चुप हम तार कुछ ना हनी चल त माई है ए माई रुक रे